नमस्कार साथी माने आज अध्याय को आपण मानक समस्त को स्वागत। जनवरी मासर द्वितीय सप्ताह आमे जो विषयटी आलोचना करिबा से आलोचनार शीर्षक है विश्लेषणात्मक चिंताधारा। शब्दटी आपण शुणिला परे भाबुथिबे कौन हेई पारे बोली। आपण अनेक कथा को विश्लेषण करिथिबे विभिन्न समय रे जे आम अंचल रे घटितिबा घटनाटी काहींकी घटिला बा मु ए निष्पत्ति नेली काहींकी ए निष्पत्ति नेली। एइभଳି अनेक घटना को आम जो तर्जमा करू से तर्जमारू विश्लेषणटी तैयारी हुए एवं आम पाखक जेतेबेले कौन सी पठित लिखित कथित बा शुणुवा विभिन्न लोकंक माध्यम जो तथ्य सब आसे ताकू जेतेबेले आमे विभिन्न प्रक्रिया देइकिरि भाबू चिंता करू एवं तापरे निष्पत्ति नौ सेही प्रक्रिया को आमे विश्लेषणात्मक चिंताधारा बोली आमे कहि पारि। जेतेबेले कौनसी निष्कर्ष रे आमे उपनीत हो साधारणतः आम पाखक आसुवा सूचना आमर अभिज्ञता एवं आमर जो परिस्थिति रही ताकू यदि जुक्तियुक्त भाव रे आमे विश्लेषण करू ताहेले सेइथिरु गोटे निर्भर योग्य निष्कर्ष रे आमे पहुंचबारे हमको सहायक होय। एही प्रक्रिया को ही आमे विश्लेषणात्मक चिंताधारा बोली मध्य कहि परिबा। आमे कौनसी घटना को अनुध्यान करू काहींकी घटिची बोली भाबू ताकू जेतेबेले आमे से विषय रे जोगाजोग करू बा जेतेबेले तार समस्यार समाधान करू सेतेबेले आमर विश्लेषणात्मक चिंताधारा को आमे व्यवहार करि थाउ। आमे जेतेबेले कौनसी उपदेश दो बा निष्पत्ति नौ सेतेबेले आमर विश्लेषणात्मक चिंताधारा जेते उन्नत हुए सेते मात्रा रे एहा आमको सहायक हुए गोटे निष्पत्ति नेबा पाई। उदाहरण स्वरूप आमे जदि देखिबा ताहेले कौनसी गोटे व्यक्ति ऊपर जदि आमे मतामत दउचु से भलो बा से खराब बा आमे कौनसी घटना ऊपर निष्पत्ति नउचु जे मु यहाँ परे कौन करिबी बा कौन न करिबी यही समय रे आमर विश्लेषणात्मक चिंताधारा काम रे आसे आमर पूर्व अभिज्ञता काम रे आसे आमे जो परिस्थिति को देखू सामना करू से मध्य आमर काम रे आसे एवं विश्लेषणात्मक चिंताधारा जते सठिक हुए सेते आमर निष्पत्ति मध्य सठिक हुए। यही कारण यदि आपण विश्लेषणात्मक चिंताधारार प्रक्रिया को दृढ़ करूचंती ताहेले कौन हुए आमर आचरण आमर मनोभाव मूल्यबोध चिंताधारा समस्या आउ दुर्बलता को सामना करिवार आमर सामर्थ्य एवं सही कारणरू आम भितरे घटुवा मानसिक चाप को मध्य मुकाबिला करिवार आमर सामर्थ्य एई सब को गोटे सामना करिवार एभली एक प्रतिकूल परिस्थिति को मुकाबिला करिवार आम भितरे साहस आसे एवं परिस्थिति को आम जदि विश्लेषण करि परिबा ताहेले आमे अनुकूल परिवेश तैयारी करिबा पई मध्य निष्पत्ति नै परिबा। तेणु बहुत गुरुत्वपूर्ण र जीवन कौशल ए विश्लेषणात्मक चिंताधारा आपण माने सबु बेले हठात निष्पत्ति न नै निज चिंता को निजर जो रही भितरे गुण को प्रयोग करिवे एवं निष्पत्ति नेबा पूर्वरु अनेक थर ए विषय रे निश्चय चिंता करिवे। आमर विश्लेषणात्मक चिंताधारा जेते दृढ़ हुए ता सहित आमर सकारात्मक मनोभाव आमर आचरण आमर सकारात्मक मूल्यबोधर परिप्रकाश मध्य सेते दृढ़ भाव रे हुए एवं आम जेतेबेले जीवन बंचू जेतेबेले प्रतिकूल परिस्थिति आम सम्मुख को आसे ताकू सम्मुखीन हेबा पई आम भितरे साहस आसे एवं सही कारण आमे चापग्रस्त हेबा अपेक्षा टिके निजको रिलैक्स अनुभव करू बा चापरु मुक्त हेबा आमे अनुभव करि पारू। साधारणतः आमर विश्लेषणात्मक चिंताधारा जेते दृढ़ होई जाय से अनुसारे आमर किशोर किशोरी मानकर बौद्धिक आवेगिक एवं सामाजिक विकास मध्य सेते दृढ़ होई जाय। आमे जेते निजर मस्तिष्कर प्रयोग करिवा एवं कौनसी निष्पत्ति नेबा पूर्वरु गोटे लॉजिक बोली आमे ताकू जदि कहू
ଯେ କାହିଁକି ସେ ନିଷ୍ପତ୍ତି ନଉଛୁ, ସେଇଭଳି ଏକ ତର୍କ ଆମ ସାମ୍ନାରେ ଆସିବ। ସାଧାରଣ ଭାବରେ ଆମେ ସେ ନିଷ୍ପତ୍ତି ନ ନେଇ ଗୋଟେ ନିଜ ଭିତରେ ସେ ବାରମ୍ବାର ପ୍ରଶ୍ନ ରଖି ତାକୁ ଗୋଟେ ସିଦ୍ଧାନ୍ତରେ ଆମେ ଉପନୀତ ହେଇ ସେ ନିଷ୍ପତ୍ତିଟି ଆମେ ନଉଛେ, ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମର ସାମାଜିକ ବିକାଶରେ ସେ ସହାୟକ ହେଇଥାଏ। କେବଳ ନିଜର ବିକାଶ ହେବ ସେଇଆ ନୁହେଁ, ଏହା ସହିତ ଆମର ପରିବାରରେ, ଆମର ବିଦ୍ୟାଳୟରେ, ଆମର ସାଙ୍ଗସାଥି ମାନଙ୍କ ଭିତରେ, ଆମର ଯେଉଁ ଗୋଷ୍ଠୀ ବା ସମାଜରେ ଆମେ ରହୁଛୁ, ସେ ସବୁ ଜାଗାରେ ଆମର ଏକ ଭିନ୍ନ ପରିଚୟ ମଧ୍ୟ ଆସିଥାଏ। ଆରେ ତାର ନିଷ୍ପତ୍ତି ନେବାର ଯେଉଁ ଦକ୍ଷତାଟି ଅଛି ବହୁତ ଦୃଢ଼, ଏକଥା ଆମ ବିଷୟରେ ଅନ୍ୟ ଲୋକମାନେ ମତ ଦିଅନ୍ତି। ଆମକୁ ପରିବାରରେ, ସମାଜରେ, ଘରେ, ଆମର ବିଦ୍ୟାଳୟରେ, ସାଙ୍ଗସାଥି ଭିତରେ ଏକ ଭିନ୍ନ ପରିଚୟ ଦେବାରେ ଏ ସହାୟକ ହେଇଥାଏ। କାରଣ ଆମର ବିଶ୍ଳେଷଣାତ୍ମକ ଚିନ୍ତାଧାରା ଯଦି ଉନ୍ନତ, ତାହେଲେ ଆମର ନୈତିକ ମୂଲ୍ୟବୋଧ ମଧ୍ୟ ଉନ୍ନତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ହବ। ଯେହେତୁ ସମାଧାନ କରିବାର ଦକ୍ଷତା, ସମସ୍ୟାକୁ ବୁଝିବା ଏବଂ ତାର ସମାଧାନ କରିବାର ଦକ୍ଷତା, ଆଉ ଠିକ ସମୟରେ ଠିକ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବାର ଦକ୍ଷତା ଏଥିରେ ବହୁତ ମାତ୍ରାରେ ବଢ଼ିଥାଏ, ପ୍ରଭାବିତ ହେଇଥାଏ। ସେଇ କାରଣରୁ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ବିକାଶରେ ମଧ୍ୟ ଇଏ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ନେଇଥାଏ। ତେଣୁ ସାଥୀମାନେ, ଆପଣମାନେ ଯେତେବେଳେ ବି ନିଜ ବିଷୟରେ, ନିଜର ପାଠପଢ଼ା ବିଷୟରେ, ନିଜର ସାଥୀ ନିର୍ଣ୍ଣୟ କରିବା ବିଷୟରେ, ନିଜର କୌଣସି ବି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଏକ ଘଟଣା ସମ୍ପର୍କରେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବା ସମୟରେ ହଠାତ୍ କିନା ନିଷ୍ପତ୍ତି ନ ନେଇ ଆପଣଙ୍କର ଅଭିଜ୍ଞତା, ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ପରିସ୍ଥିତିକୁ ସମ୍ମୁଖୀନ ହେଉଛନ୍ତି ତାର ବିଶ୍ଳେଷଣ, ସେ ସମ୍ପର୍କିତ କୌଣସି ତଥ୍ୟ ଯଦି ଅଛି, ସୂଚନା ଅଛି, ପାଠ ଅଛି, ତାକୁ ଅନୁଧ୍ୟାନ କରିକିରି ଆପଣମାନେ ବାରମ୍ବାର ନିଜ ଭିତରେ ପ୍ରଶ୍ନ, ନିଜ ଭିତରେ ଆଲୋଡ଼ନ ତିଆରି କରି ଏକ ତର୍କ ନିଜ ଭିତରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରନ୍ତୁ। ତାପରେ ଯେଉଁ ନିଷ୍କର୍ଷ ଆସୁଛି ସେଇ ଆଧାରରେ ଆପଣମାନେ ନିଜର ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ। ଏହା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ଶାରୀରିକ, ମାନସିକ, ଆବେଗିକ ପରିବର୍ତ୍ତନକୁ ଗୋଟେ ସଠିକ ରାସ୍ତା ଦେବ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଯେଉଁ ଚିନ୍ତନର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି ସେ ମଧ୍ୟ ସୁଦୃଢ଼ ହବ, ଯାହା ଭବିଷ୍ୟତରେ ଦୃଢ଼ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ଆକାରରେ ପରିପ୍ରକାଶ କରିବ। କିନ୍ତୁ ଦେଖିବାର କଥା, ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ଆମେ ଦେଖୁଛୁ ଯେ ଆମର ଯେଉଁ ସୂଚନା ଆସୁଛି, ଆମର ବିଭିନ୍ନ ସମୟରେ ଯେଉଁ ଘଟଣା ସମ୍ପର୍କରେ ଆମ ପାଖକୁ ମତାମତ ଆସୁଛି, ସିଏ ଠିକ ଉତ୍ସରୁ ଆସିଛି କି ନାହିଁ, ପ୍ରକୃତରେ ଆସୁଥିବା ସୂଚନା ସତ୍ୟ କି ନୁହେଁ, ତାହା ମଧ୍ୟ ଆମକୁ ସତର୍କତାର ସହିତ ଦେଖିବାର ଅଛି। ତେଣୁ ସତ୍ୟ ଓ ସଠିକ ମତାମତ ଭିତରେ ଆମକୁ ଯଦି ଆମକୁ ଭାବିବାର ଅଛି, ତାହେଲେ ଆମକୁ ମଧ୍ୟ ଦେଖିବାର ଅଛି ଯେ ଏସବୁ ଆସୁଥିବା ସୂଚନାର ସୂତ୍ର ଠିକ ଅଛି କି ନାହିଁ। ତେଣୁ ବିଶ୍ୱସ୍ତ ସୂତ୍ରରୁ ହିଁ ଆମେ ତଥ୍ୟ ବା ସୂଚନା ସଂଗ୍ରହ କରିବା ଏବଂ ସେହି ଆଧାରରେ ଆମର ବିଶ୍ଳେଷଣାତ୍ମକ ଚିନ୍ତନକୁ ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆଗେଇ ପାରିବା, ଦେଖିପାରିବା ଏବଂ ତାକୁ ନିଜ ଜୀବନରେ ପ୍ରୟୋଗ କରିପାରିବା। ଆଜିର ଅଧ୍ୟାୟକୁ ଏଇଠି ରଖିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ଅଧ୍ୟାୟରେ ଏହି ବିଶ୍ଳେଷଣାତ୍ମକ ଚିନ୍ତାଧାରା ଆଧାରରେ ଆମେ କିପରି ନିଷ୍ପତ୍ତି ନେବା, ସୂଚନାର ଆଧାରରେ ଆମେ କିପରି ନିଷ୍ପତ୍ତି ନେବା, ତାହା ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ଆଜିର ଆଲୋଚନା ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମୋତେ ଜଣେଇବେ। ନମସ୍କାର।